So, welcome students to Jupiter classes. Hope your preparation for math paper is going on super se upar. We have literally 6 days to cover Odia syllabus. Meanwhile, try to listen one or two videos daily and write 1 or 2 pages of Odia, or at least give half an hour a day for Odia. In this video, we'll cover poem summaries, so you can trace out multiple choice answers and Saralartha out of it. So now let's start with Bande Utkala Janani. तेबे प्रथम कविताटी होउछि बंदे उत्कल जननी, लेखिछंती कांत कवि लक्ष्मीकांत महापात्र। पिला माने हमर कवि परिचय र मध्य आमे डिस्क्रिप्शन रे देई दबो। कवि प्रत्येक कवितार कवि परिचय एक वीडियो करा हेछि, से वीडियो गुडिक मध्य तमे डिस्क्रिप्शन रे जाई देखिबो। बंदे उत्कल जननी रो सरलार्थ, शॉर्ट क्वेश्चन, एमसीक्यूज सबु करा हेछि, ताकु मध्य आमे डिस्क्रिप्शन रे देई दबो। आरंभ करिबा कविताटी बंदे उत्कल जननी, चारु भाषमयी जननी जननी जननी। एठारे कवि उत्कल जननीकर हस को सुंदर एवं उत्कलर भाषा को सुंदर बोली वर्णना करिछंती। तेबे प्रथम रे हमें जहाँ पढ़िले, एही प्रकृति परिशोभित उत्कल जननीकर हस सुंदर एवं भाषा मध्य अति सुंदर। कवि बारंबार तांकर पदवंदना एथिपाई करिछंती। तेबे बंदे उत्कल जननी कविताटी रे उत्कल जननीकर सौंदर्यर गारिमा, नैसर्गिक प्रकृति सहित शांत और पवित्र परिवेश को वर्णना करा जाउछि। एहा हेउछि संपूर्ण कविताटीर जिस्ट। तेबे एही भावरे आरंभ करचंती कवि उत्कल जननीकर पदवंदना करिबा। पूत पयोधि विधौत शरीरा, ताल तमाल सुशोभित तीरा, शुभ्र तटिनी कूल शिखर समीरा, जननी जननी जननी। पूत पयोधि विधौत शरीरा माने उत्कल जननी शरीर को पवित्र समुद्र धोई देउछि। एई समुद्र तटरे बा एई समुद्र तीरे ताल तमाल वृक्ष शोभा पाउछि एवं जो स्वच्छ जलराशि उत्कलर नदी गुड़िक बोही जाउछि एवं सेई नदी कूल पवित्र समीर बा शांत पवन बा शीतल पवन बहुअछि। तापर पदकु जिबा। घन घन वनभूमि राजित अंगे, नील भूधरमाला साज तरंगे, कलकल मुखरित चारु विहंगे, जननी जननी जननी। उत्कलर शरीर घन वनभूमि रे शोभा पाउछि। नील भूधरमाला साजे तरंगे, नील पर्वतमाला जेपरी उत्कल जननीकर देहरे तरंग भली सजेई होइछि। उत्कल जननीकर आकाश सुंदर विहंग मानकर कलकल रबरे मुखरित हेउछि। सुंदर शाली सुशोभित क्षेत्रा, ज्ञान विज्ञान प्रदर्शित नेत्रा, योगी ऋषिगण उटज पवित्रा, जननी जननी जननी। उत्कलर शस्य क्षेत्र सुंदर धान रे परिपूर्ण। एई शस्य क्षेत्र जेतेबेले फसल अमल हुए सेतेबेले सुवर्ण रंग धारण करे, तेणु यह अत्यंत सुंदर देखा जाए। उत्कलर चक्षु ज्ञान और विज्ञानर प्रदर्शन रे उद्भासित। बहु योगी ऋषिगण मानकर कुटीर द्वारा ए उत्कलर भूमि पवित्र। तापरे देखिबा, सुंदर मंदिर मंडित देशा, चारु कला भली शोभित बेशा, पुण्य तीर्थचय पुण्य प्रदेशा, जननी जननी जननी। ताहले एठी कवि कौन कहउचंती? उत्कल होउची सुंदर मंदिर मानक द्वारा मंडिता। एही मंदिर रे थिबा चारुकला अत्यंत उच्च कोटिर एवं अनेक पुण्य तीर्थरे एही उत्कल प्रदेश परिपूर्ण। उत्कल सुरभर दर्पित गेहा, अरिकुल शोणित चर्चित देहा, विश्व भूमंडल कृतवर स्नेहा, जननी जननी जननी। तेबे उत्कलर जो सुरबर माने अछंती, माने वीर संतान माने अछंती, ताहा होची उत्कलर भूमि। उत्कल हेउची तांकर घर।
ଅରିକୁଳ ଶୋଣିତ ଚର୍ଚ୍ଚିତ ଦେହା। ଏହି ଶତ୍ରୁକୂଳର ରକ୍ତରେ ଉତ୍କଳ ମାର ଶରୀର ରଞ୍ଜିତ। ବିଶ୍ୱଭୂମଣ୍ଡଳ କୃତବର ସ୍ନେହା ଜନନୀ ଜନନୀ ଜନନୀ। ଏବଂ ଓଡ଼ିଶାର ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ଓ ବିଦ୍ୱାନମାନେ ସାରା ବିଶ୍ୱଭୂମିରେ ସେମାନେ ସ୍ନେହର ଭାଜନ। ତାପରେ କବି କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଦେଖିବା ଆମେ। କବିକୁଳ ମୌଳି ସୁନନ୍ଦନ ବନ୍ଦ୍ୟା ଭୁବନ ବିଘୋଷିତ କୀର୍ତ୍ତି ଅନିନ୍ଦ୍ୟା ଧନ୍ୟ ପୁଣ୍ୟ ଚିରଶରଣ୍ୟ ଜନନୀ ଜନନୀ ଜନନୀ। ମହାନ କବି ଏବଂ ସୁପୁତ୍ରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଉତ୍କଳ ଜନନୀ ସର୍ବଦା ଚିରବନ୍ଦନିଆ। ସେମାନଙ୍କର ପ୍ରଶଂସନୀୟ କୀର୍ତ୍ତି ସାରା ବିଶ୍ୱରେ ପ୍ରଶଂସିତ। ସେଥିପାଇଁ ଉତ୍କଳର ମାଟି ଉତ୍କଳ ଜନନୀ ଧନ୍ୟା ପୁଣ୍ୟବତୀ ଓ ସର୍ବଦା ଶରଣଦାତ୍ରୀ ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ ଚିରବନ୍ଦନିଆ। ଧନ୍ୟବାଦ। ଏବେ ଆସିବା ଭୀମଙ୍କ ସିଂହନାଦ ରଡ଼ି, ଯାହାକି ଆଦିକବି ସାରଳା ଦାସ ଲେଖିଥିଲେ। ଏହି ଭୀମଙ୍କ ସିଂହନାଦ ରଡ଼ି କବିତାଟି ପଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ପ୍ରଥମେ କିଛିଟା ତାର ପୃଷ୍ଠଭୂମି ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେବା। ମହାଭାରତରେ ଯେତେବେଳେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ନିଜର ଭାଇ ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନ ସମସ୍ତଙ୍କୁ ହରାଇକିରି ସେ ଯେତେବେଳେ ଜାଣିଲେ ଯେ ସେ ହାରିବା ଉପରେ ଅଛନ୍ତି, ସେ ଦୁର୍ବାସାଙ୍କ ଉପଦେଶରେ ଆତ୍ମରକ୍ଷା ପାଇଁ କେଉଁଠି ଯାଇକରି ଲୁଚିଥିଲେ? ସେ ବ୍ୟାସ ସରୋବରରେ ଆତ୍ମଗୋପନ କରିଥିଲେ। ଏହି ବ୍ୟାସ ସରୋବରରେ ଶରଣ ନେଇଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ମାରିବା ପାଇଁ ତା ଶତ୍ରୁ ଯଦି ବଳପୂର୍ବକ ପ୍ରବେଶ କରିବ ତାହେଲେ ସେ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବ ବୋଲି ଶିବ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲେ। ଏଇଟା ମନେ ରଖିଥାଅ। ଭୀମ ବ୍ୟାସ ସରୋବର ମଧ୍ୟକୁ ପ୍ରବେଶ କରି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନଙ୍କୁ ମାରିପାରିବେ ନାହିଁ। ଏଥିରୁ ଜାଣିପାରିଲ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କେଉଁଠି ଲୁଚିଛନ୍ତି? ବ୍ୟାସ ସରୋବରରେ ଆତ୍ମଗୋପନ କରିଛନ୍ତି। ସହଦେବ ଥିଲେ ସିଏ ସର୍ବଜ୍ଞାତା, ସିଏ ସବୁ ଜାଣୁଥିଲେ। ସିଏ କହିଲେ ଯେହେତୁ ସେ ବ୍ୟାସ ସରୋବରରେ ଆତ୍ମଗୋପନ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଭୀମ ତାଙ୍କୁ ମାରିବା ପାଇଁ ବ୍ୟାସ ସରୋବର ଭିତରକୁ ଯାଇପାରିବେ ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ମାରିବା ପାଇଁ ସେ କହିଲେ ଯେ ଭୀମ ଶିବଙ୍କ ଠାରୁ ଯଦି ସିଂହନାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଦୁଇଟି ଭୟଙ୍କର ରଡ଼ି ଦେଇପାରିବେ ତାହେଲେ ସେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ସେଥିରୁ ବାହାରିକରି ଆସିବେ ଏବଂ ଭୀମ ତାଙ୍କୁ ନିହାତି ପରାସ୍ତ କରିପାରିବେ। ତେବେ ଏହା ଥିଲା ଆମର ଯେଉଁ ଆମେ ଯାହାକୁ କହୁଛୁ ପୃଷ୍ଠଭୂମି ବା ପ୍ଲଟ୍ ଏ ଭୀମଙ୍କ ସିଂହନାଦ ରଡ଼ିର। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଆଉ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଯେ ସିଂହନାଦ ଆମେ କାହାକୁ କହିବା। ମଇଁଷି ସିଂହରେ ନିର୍ମିତ ଏକ ବାଦ୍ୟ ହେଉଛି ସିଂହନାଦ। ଶିବ ଭୈରବ ରୂପ ଧାରଣ କରି ସିଂହନାଦ କଲେ ପୃଥିବୀ ପ୍ରଳୟ ହୁଏ। ପୂର୍ବେ ଅଶ୍ଳେଷ ଦୈତ୍ୟ କୈଳାସ ଉପାଡ଼ି ନେଉଥିଲା ବେଳେ ଋଷ୍ୟମୁଖ ପର୍ବତରେ ଥିବା ଭୀମକୁ ଶିବ ଡାକିଥିଲେ। ଭୀମ ଅଶ୍ଳେଷ ଦୈତ୍ୟକୁ ମାରି କୈଳାସ ଉଦ୍ଧାର କରିବାରୁ ଶିବ ଭୀମଙ୍କୁ ବର ଯାଚିଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ଯେଉଁ କବିତାରେ ସେଇ ବରକୁ ସ୍ମରଣ କରାଇ ଭୀମ ଶିବଙ୍କ ଠାରୁ ମାଗିବେ ସିଂହନାଦ। ବୁଝିହେଲା? ଆଉ ଗୋଟିଏ ଦୁଇଟି ଜିନିଷ ମୁଁ ତୁମକୁ କହିଦେଉଛି। ବ୍ୟାସ ସରୋବର, ବ୍ୟାସଦେବ ଗୁପ୍ତରେ ଏଠାରେ ମହାଭାରତ ଓ ଅଷ୍ଟାଦଶ ପୁରାଣ ଆଦି ରଚନା କରୁଥିଲେ। ଦକ୍ଷ ଯଜ୍ଞ ନାଶ ପରେ ଶିବ ନିଜକୁ ଶୀତଳ କରିବା ପାଇଁ ଏଠାରେ ପ୍ରବେଶ କରିଥିଲେ। ତେଣୁ ବ୍ୟାସଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ଯେତେବେଳେ ବ୍ୟାଘାତ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ଶିବ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲେ ଯେ କୌଣସି ଶରଣାଗତ ଅନନ୍ୟପାୟ ହୋଇ ଯଦି ଶତ୍ରୁ କବଳରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ଏଠାରେ ଆଶ୍ରୟ ନିଏ ତାର ଶତ୍ରୁ ଏଠାରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆଉ ଯଦି ବଳପୂର୍ବକ ପ୍ରବେଶ କରେ ତାହେଲେ ସେ ଶତ୍ରୁ ଧ୍ୱଂସ ପାଇଯିବ। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ପିଲାମାନେ ଦେଖ, ନବଦ୍ୱୀପ ଏଇ କବିତାରେ ଅଛି ନବଦ୍ୱୀପ। ଏଇଟା ତମର ବୋଧେ ସର୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ରେ ପଡ଼ିପାରେ। ନବଦ୍ୱୀପ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୱୀପ, ନାଗଦ୍ୱୀପ, ସୌମ୍ୟଦ୍ୱୀପ, ଗନ୍ଧର୍ବ ଦ୍ୱୀପ, ବରୁଣ ଦ୍ୱୀପ, କଶେରୁମାନ ଦ୍ୱୀପ, ଗଭସ୍ତିମାନ ଦ୍ୱୀପ, ତାମ୍ରପର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱୀପ ଆଉ କୁମାରିକା ଦ୍ୱୀପ। ଏଇଟା ସ୍କନ୍ଦ ପୁରାଣ ଅନୁସାରେ। ଆଉ ସପ୍ତସାଗର, ଏଇଥିରେ ଅଛି ସପ୍ତସାଗର ଦଧି, ଦୁଗ୍ଧ, ଘୃତ, ଲବଣ, ଇକ୍ଷୁ, ସୁରା, ଜଳ। ଏହା ହେଉଛି ସପ୍ତସାଗର। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯିବା ଭୀମଙ୍କ ସିଂହନାଦ ରଡ଼ି
तार सारांश को भीम दुर्योधन को मारिबा सबुआड़े खोजिले केउठारे पाई नथिले। सहदेव जेहेतु सर्वज्ञाता थिले से श्रीकृष्ण को कहिले जदि दुर्योधन व्यास सरोवर आत्मगोपन करिछि केवल भीम जदि शिवंक ठारू सिंहनाद आनी पारिबे ताहले दुर्योधन को व्यास सरोवर बाहर करहब। सहदेवंक ठारू प्रभु श्रीकृष्ण यह सुनबा परे भीम को परामर्श देले जे से शिव को ध्यान करी सिंहनाद प्राप्त करंतु। तो ए समय रे अन्य किछि चिंता न करी केवल महादेवंक ठारू सिंहनाद आनी ताकू बजाइले दुर्योधन जे कि महामानी भाव परिचित से निश्चिंत व्यास सरोवर बाहरी आसब। या किभली कवि व्याख्या करिसंती एठारे सहदेव बोइला स्वामी शुणिमा जगन्नाथ जगन्नाथ एटी श्रीकृष्ण को कहा जाइछि। ईश्वर को सिंहनाद मागंतु पवनर सुत ईश्वर होउचंती महादेव पवनर सुत होउचंती भीम। गोविंदे बोइले जेबे यमंत अछि भीम बुद्धि हराई किंपे कलु तू मति भ्रम एबे बहन तू विश्वनाथ को सिंहनाद माग। विश्वनाथ किए महादेव रड़ीर नादे मान गोविंद बाहर हेउ बेक। मान गोविंद किए दुर्योधन होउचंती मान गोविंद। ध्यान चिंतिला से पांडव सुंदर एटी भीम को कुआ जाइछि। आसन कंपिला जे देवसुरधर। तो एपर्यंत कौन कुआ जाउछि एपर्यंत कुआ जाउछि जे भीम ध्यान रे बसिले शिव को ध्यान कले एवं भीमंकर ध्यान द्वारा महादेवंकर आसन कंपी उठिला। से कौन पे ध्यान करुथिले सिंहनाद प्राप्त करबा पई। ध्यानेण जानिले से देव पशुपति ईश्वरे बोइले देवी शुणग पार्वती आम्भंत सिंहनाद मागुअछि वीर भीमा तुम्भ विचार को किस जोगाई गो उमा। पार्वती बोइले भीमसेन आंभ उपकारी जे बेले बेले पांडवे आंभ कपिलास कई उद्धरी सत्यमना इच्छी देव जे त्रिपुरारी। पार्वती बोइले सिंहनाद दियसी बहन पांडवंक हेतु तुम्भे व्रती अछ त्रिलोचन संकट काले तुम्भंत उद्धारंती पुण दियसी सिंहनाद प्रसन्न बदनेण। तो एथरे कौन कहउचंती जेतेबेले महादेव ध्यान रे जानिले जे भीम तांको ठारू सिंहनाद प्राप्त करबा पई तांको प्रार्थना करूछंती बा ध्यान करूछंती सी सांगे सांगे कौन कले ना सी आलोचना कले तांकर धर्मपत्नी पार्वती सहित जे करबा कौन आमको सिंह भीम आमको भीम सिंहनाद मागु अछंती तेणु पार्वती विचार रे तांको सिंहनाद देवाटा उचित हेबो कि नाही। पार्वती कहउचंती जे भीमसेन सबुबेले तांको पई उपकारी रही अछंती। पांडव माने सबुबेले तांको पई उपकारी रहिचंती। कपिलास को उद्धार करचंती भीमसेन। तेणु भीम को तमे कहिथिलो सत्य करिथिलो बर देव बोली। तेणु आज जदि से तुमको मागुचंती सिंहनाद ताहले तमे मनरे कोनोसी शंका न रखिकिरी तमे तांको प्रसन्न मनरे सिंहनाद प्रदान कर। या रहिला वर्तमान पर्यंत आमे एतिके जानिले। या परे कौन आसुची पुणी चिरिकुटीरू काढ़ी दिले से सिंहनाद ईश्वरे बोइले तू बहन होई जिबु तीनी घांटी मात्रक शबद भीमसेन को सोहिबु। सिंहनाद आसंते प्रसर पवन शबदे कंपु अछि मृत्यु जे भुवन। कालानाल जानी विकसी सिंहनाद ज्योति आदित्य हूँ सते गुण तेज विकासंती। अंतरिक्षा आसी प्रवेश होइला व्यास सरोवर तीरे पांडव सुंदर भीम धइला ताहा करे। आरे आरे निशत किंपा हो मान गोविंद करे धरी पांडव ताहा चुंबिला सिंहनाद। तेबे एहार अर्थ कौन है आमे देखिबा। पार्वती कथा शुणी भीम को सिंहनाद देवा महादेव स्थिर करुछंती। एणे भीम ध्यान रे महादेवंकर आसन मध्य कंपी उठुतिला। तेणु शिव सिंहनाद को भीम उद्देश्य रे चिरकुटी बाहर कर प्रेरण करथिले। कोठू बाहर करथिले एटा मन रख चिरकुटी बाहर करथिले। सिंहनाद को शिव कहिथिले जेतेबेले भीम तते धरिबे
ତେବେ 3 ଥର ଭୀମସେନଙ୍କ ଠାରୁ ସେ କଷ୍ଟ ସହ୍ୟ କରିବ। 3 ଥର ସେ ବାଜିବ। ସିଂହନାଦ ଆସିବାରୁ ମାନେ ପ୍ରଳୟ ଭଳି ପବନ ପ୍ରବାହିତ ହେଲା। ତାର ଆସିବାର ଶବ୍ଦରେ ମର୍ତ୍ତ୍ୟଭୁବନ ପ୍ରକମ୍ପିତ ହେଲା। ସିଂହନାଦର ଜ୍ୟୋତି ଥିଲା ପ୍ରଳୟଙ୍କାରୀ ଅଗ୍ନି ଭଳି ତେଜିଆନ ଏବଂ 100 ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଜ୍ୟୋତି ଠାରୁ ମଧ୍ୟ ତେଜବନ୍ତ। ଶିବଙ୍କ ପ୍ରେରଣାରେ ଅନୁପ୍ରାଣିତ ହୋଇ ଆକାଶ ପଥରେ ସିଂହନାଦ ଆସି ପହଞ୍ଚିଲା କେଉଁଠି? ବ୍ୟାସ ସରୋବର ତୀରରେ। ଭୀମ ସେହିଠାରେ ସିଂହନାଦକୁ ପାଇବା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରି ବସିଥିଲେ। ସିଂହନାଦ ଆସିବାରୁ ଭୀମ ସେହି ତେଜସ୍ୱୀ ସିଂହନାଦକୁ ବାଦନ କଲେ। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଏଠି ପୁଣି କ'ଣ ଲେଖିଛନ୍ତି କବି। ଆକ୍ରେଷଣ ସିଂହନାଦ ଭୀମସେନ ଗାଢ଼ା କଲେ ବାଦ୍ୟ, ମହିମଣ୍ଡଳ କମ୍ପିଲା ପ୍ରଥମ ଶବଦ, ନଳିନୀ ପତ୍ରରେ ଯେନେ ପଡ଼ନ୍ତେଣ ପାଣି, ପୃଥିବୀ ଦଲଦଲିତ କମ୍ପଇ ମେଦିନୀ, ସଞ୍ଚା ଛାଡ଼ି କରି ଯେ ବୁଲଇ ମନ୍ଦର, ମାନ ଗୋବିନ୍ଦ ନିଦ୍ରା ଭାଞ୍ଜି ଉଠି ବସିଲା ଧାତିକାର, ପୁଣ ଆରେକ ରଡ଼ିଏ ଦିଲା ବୀର ଭୀମ, ଛଡ଼ ଲକ୍ଷ ଯୋଜନେ ଆକାଶେ କମ୍ପିଲା ବୀର ଯମ, ପାତାଳେ ଅନନ୍ତ ନାଗ କମ୍ପିଲାକ ଫେରୁ, ନବଦ୍ୱୀପ ଶପଥ ସାଗର କମ୍ପିଲା ଟଳମଳ ହୋଇଲାକ ମେରୁ। ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ଆମେ ଦେଖିବା? ଯେତେବେଳେ ଭୀମ ସିଂହନାଦଟିକୁ ଧରି ପ୍ରଥମ ବାଦନ କଲେ କ'ଣ ହେଲା? ଯେ ସେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ବ୍ୟାସ ସରୋବରକୁ ବାହାରକୁ ଆଣିବା ପାଇଁ ଆହ୍ୱାନ କଲେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମ ଶବ୍ଦ କଲେ ସେ ଶବ୍ଦରେ ମହିମଣ୍ଡଳ ପ୍ରକମ୍ପିତ ହେଲା। କବି ଏହି ପ୍ରସଙ୍ଗରେ ଏକଦମ ସୁନ୍ଦର ଉପମା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ପଦ୍ମପତ୍ରରେ ପାଣି ରହିଥିଲା ବେଳେ ତାହା ଯେପରି ଅସ୍ଥିର ଓ ଢଳଢଳ ହୋଇଥାଏ, ସେହିଭଳି ଭୀମସେନଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରଥମ ସିଂହନାଦ ଶବ୍ଦରେ ପୃଥିବୀ ଥରହର ହୋଇ ଉଠିଲା। ଭୀମଙ୍କର ପ୍ରଥମ ସିଂହନାଦ ଶବ୍ଦ ଶୁଣି ନିରାପଦ ସ୍ଥାନରେ ଆଶ୍ରୟ ନେଇଥିବା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଚେଇଁ ଉଠିଲା। ପୁଣି ଆଉଥରେ ଯେତେବେଳେ ଭୀମସେନ ଦ୍ୱିତୀୟ ସିଂହନାଦ ଶବ୍ଦ କଲେ, ସେହି ଶବ୍ଦରେ 6 ଲକ୍ଷ ଯୋଜନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆକାଶ କମ୍ପି ଉଠିଲା। ପାତାଳ ପୁରରେ ଥିବା ଅନନ୍ତ ନାଗର ଫଣା କମ୍ପମାନ ହେଲା। ନବଦ୍ୱୀପ ସପ୍ତସାଗର ମେରୁ ପର୍ବତ ଟଳମଳ ହୋଇଲା। ସେହି ପ୍ରକମ୍ପିତ ଶବ୍ଦରେ ସୂର୍ଯ୍ୟମଣ୍ଡଳ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଭୂମଣ୍ଡଳ, ଧ୍ରୁବମଣ୍ଡଳ, ଅମରମଣ୍ଡଳ, ମନେ ରଖ, ଭୂମଣ୍ଡଳ, ଧ୍ରୁବମଣ୍ଡଳ, ଅମରମଣ୍ଡଳ ଦୋହଲି ଉଠିଲା। ସିନ୍ଧୁ ଜଳ ଉଛୁଳି ପଡ଼ିଲା। ସାଗର ଢେଉ ଆକାଶକୁ ଛୁଇଁଲା ଭଳି ମନେ ହେଲା। ତେଣୁ ଭୀମଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏହି ଦ୍ୱିତୀୟ ସିଂହନାଦର ରଡ଼ି ଅତ୍ୟନ୍ତ ଅସହ୍ୟ ହୋଇପଡ଼ିଲା। ତେଣୁ ସିଏ କ'ଣ କଲା? ଏବେ ଆମେ ଆଉ ଥରେ ପଢ଼ିବା। ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ? ଆଦିତ୍ୟ, ଭୂମଣ୍ଡଳ, ଧ୍ରୁବମଣ୍ଡଳ, ଅମରମଣ୍ଡଳ। ଏବେ ଆମେ ପଢ଼ିଲେ। ଆକାଶେ ଲାଗିଲା ଉଛୁଳିଲା ସିନ୍ଧୁ ଜଳ, ରେ ରେ କାର କରି ରାଜା ଧୃତରାଷ୍ଟ୍ରୀ କିଏ? ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ପୁଅ ଧୃତରାଷ୍ଟ୍ରୀ ହେଉଛନ୍ତି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ। ବକ୍ଷସ୍ଥଳେ ମାରି ବାହାସ୍ଫୋଟ ଗର୍ଜିଣ ବେଗେ ଉଠି, ମହାଗଗନ ନିଶ୍ୱାସ ବୁଲାଇ ବେନି ଡୋଳା, ବେନି ଭୁଜେ ଆକ୍ରୋଶୀ ଧଇଲେ କମଳା, ଆରେ ଆରେ ତ୍ରିଯୋଧନ ଅପରା ପ୍ରତିଜ୍ଞା କଲୁ ବାବୁ, ବଇଲୁ ଯେ ଭୂମର ସାତରଡ଼ି ସହିବୁ, ମାନ ଗୋବିନ୍ଦ ରାଜା କମଳା ଭୁଜଦଣ୍ଡ ଦିଲା ପେଲି, ଅଧର ପୁଷ୍ଟ କରି ପଳା ଯା ବୋଲି ବୋଲି, ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ବୋଇଲେ ଯେ ପଳାଇ ଅଛନି ମୁହିଁ, ତୋହର ଭର୍ଚ୍ଛନା ଶୁଣିବା ବୋଲିବାକୁ ଥିଲି ତ ବାଟ ଚାହିଁ, ଇଏ ରଡ଼ି ସହିଲେ ତୁରେ ହୋଇବୁ ଅଜ୍ରାମ୍ବର। ଅଜ୍ରାମ୍ବର କ'ଣ ହେବ? ସିଏ ଅମର ହୋଇଯିବ। ଏତେ ବୋଲି ତତ୍କ୍ଷଣେ ଛାଡ଼ିଲେ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ, କଦଳୀ ପତ୍ର ପ୍ରାୟ କମ୍ପଇ ମହାତମୀ, 70 ଭାର ଗଦା ଘେନି କରସ୍ଥଳେ, ଖେପଇ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଯେ ଚିତ୍ତ ଅନ୍ତରାଳେ। ତାହେଲେ କ'ଣ ଫାଇନାଲି ହେଲା? କ'ଣ ଫାଇନାଲି ଭୀମଙ୍କ ଦ୍ୱାରା ଦ୍ୱିତୀୟ ସିଂହନାଦର ରଡ଼ି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପାଇଁ ଅସହ୍ୟ ହୋଇ ଉଠିଥିଲା। ତେଣୁ ସେ ବକ୍ଷସ୍ଥଳରେ ନିଜ ହାତକୁ ବାଡ଼େଇ ରେ ରେ କାର ଶବ୍ଦ କରିକିରି ଗର୍ଜନ କରି ଆଖିକୁ ବଡ଼ ବଡ଼ କରି ଡୋଳା ବୁଲାଇ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ବାହାରି ପଡ଼ିଲା। ଏପଟେ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନଙ୍କୁ ଏଥିରୁ ନିବୃତ୍ତ କରାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ଏପରିକି ସେ 2 ହାତରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ଜୋରସେ ଭିଡ଼ିକିରି ବି ଧରିଛନ୍ତି। ବୁଝେଇକିରି କହିଛନ୍ତି ଯେ ତୁ ଦୃଢ଼ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଥିଲୁ, ତୁ ଯୁଦ୍ଧକୁ ବାହାରିବୁ ନାହିଁ, ଭୀମର 7 ରଡ଼ି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ ସହ୍ୟ କରିବୁ। କମଳାଙ୍କ ଏହିପରି ହିତବାଣୀକୁ ମଧ୍ୟ, କମଳା ମାନେ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଏହିପରି ହିତବାଣୀକୁ ମଧ୍ୟ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଶୁଣିଲା ନାହିଁ। ବରଂ କମଳା ସ୍ନେହରେ ଧରିଲେ ମଧ୍ୟ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ତାଙ୍କୁ
ଠେଲିଦେଲା। ପରିଣତି ରେ महालक्ष्मी अत्यंत विरक्ति होई कहिले तू गले निश्चिंत मृत्युवरण करिबु। भीमंकर आउ गोटे जदि रड़ी तू सहन करिबु तू अमर हेइजिबु। मु केवल तोर भर्सना को अपेक्षा करिथिली एणिके मु तते आउ अटकाइबी नाही। एहा कहि महालक्ष्मी मध्य तांका मुह फेरेइ नेले। से निजर अपमान पाई माने जेहेतु दुर्योधन तांको ठेली देइछि तांको कथा सुनि नाही से कदली पत्र प्राय थई उठुथिले। लक्ष्मी को अवज्ञा करी दुर्योधन व्यास सरोवर रु बाहरी पड़थिला ओ युद्ध पाई सांगरे कोन नैथिला 70 भार गदा को। ताहले वर्तमान जो युद्धर परिणति तो समस्त जानिचंती। ताले तृतीय थर जो कहिथिले महादेव आज्ञा देइथिले सिंहनाद को जे भीम जेतेबेले तते धरिबे सेतेबेले तू 3 थर ही वाद्य करिबु। से 3 थर वाद्य करिया को पड़िला नाही। द्वितीय डाक पर ही दुर्योधन व्यास सरोवर बाहरी आसीथिले। तबे पिला माने भल क्रिया को सुन, भल करी मन रख। जो सरलार्थ जोटू पड़िला ताकू लेखि जेमिति पारिबो। एबे आमे डिस्क्रिप्शन बॉक्स को जीव सेठरे देखिबो एमसीक्यूज पाई, शॉर्ट क्वेश्चंस पाई, सरलार्थ पाई, सबु पाई एहार सबु लिंक दिया है। तमे से लिंक को जाइकरी से गुड़ाक भी देखि पारिबो। आमे या परे परे ए सबुर पीडीएफ मध्य तम मानकु देई दबु। तमे माने जेमिति सहजरे से गुड़िक पढ़ी पारिबो।